बेसुरवा अरे बेसुरा छुछुंदर का कहत है छुछुंदर ऐसे क्या ना होला ये क्या होता है ये क्या कहत है हाँ का होता गजल गावत है और का कहत है ये गजल का हाला हां एकदम कुत्ते हो गई बड़ा का कुत्ता हाँ हम कुत्ता है छुछुंदर छुछुंदर तब कब तारा बिल्ली में घुसल बनी छुछुंदर तो बिल्ली में घुसल असल कब तारा मोरी में समाइल बनी मारम के ठीक हो जीबो एकदम कुत्ता हो गई तू कुत्ता हाँ देखो कुत्ता तो ढेर देखले बड़ी देखले नहीं की का 18 देखले को 20 देखले को हाँ लेकिन हमनी के 21 कुकुर हो जा ये कैसा आवा हां कौचे कैसा आवा देखो 18 के काटे से बिख चढ़ेला अच्छा अब 20 के काटे से बिख चढ़ेला हाँ आ 21 कुकुर के काटे से लगबू फूले का कहलावा बिख ना चढ़ी जोने कैसा तारे कैसे बनो होगा अबैले बा कहा तारे कैसे बनो होगा गिनबू हम ना गिनम का पढ़ हो का तू पढ़ लिखल ना हो पढ़ा लिखल है हां लेकिन हम ना तार हिसाब ले के गिने हमार छोटकी बहनिया ली तू गिनबू हो तब का हमर लिहन और तार हिसाब ली गिनलू हाँ गिनता 5 5 दूनी 10 पंती आई 15 अच्छा 21 6 गो बा हां ये 5 गो बा कैसे कैसे 5 बा हो कैसे गिनो 5 हाँ 5 10 हाँ 5 15 हाँ 6 21 बे, हैं 5 हां 5 दूनी 10 अच्छा पंती आई 15 हां 5 के 20 हां एक 21 ना भइल ओकरा के वादे से लुकवा के नहीं धइले त कहिया ले लेकिन चापा कर में अंगुरिया चपा गई रहे ओकर नोहवे कवर के फेंका गई वही घड़ी के ह आ का कहत गजल जरा ढेर बोलबा हां कहा की बोलो का करबो का करबो हां